आजकल के बाबा भी भाई कसूते हैं। वो गाम के बाहर भाई मंदिर रोड बाबा रहे, और बस सारा गाम पूजो बाबा ने, सारा गाम क्यां में बूझनी ताजनी हो, क्यां में बात हो, बाबा धोरै जा, अच्छा चढ़ावा आवे, और बाबा जी जी से ले रहा कती। एक दिन एक पहुंचा, वो घाट मान्या करता बाबे बूब्या ने, जाकर बोला, महाराज, तन्नै दुनिया अच्छी पूजै है, मैं तो तन्नै जब मानूं जब न्यू बता देगी कि मेरे कितने गेहूं होंगे। महाराज बोल्या, भाई तेरा गेहूं होंगे 40 मण। बोल्या, देख लिए महाराज, जब घाट बाध होगी तो जान तै मारूंगा। बाबा बोल्या, कोई दिक्कत ना, 40 मण होंगे पूरे। बोल्या, ठीक सै भाई। ये वो गेहूं कट गए और वो कट्ठे हो गए, और वो कहते नहीं होती ना, बाबा की बात झूठी करनी है। उन्नै लाण लूण देख्या, आइडिया हला, भाई 40 के मण बनेंगे। तो ये पड़ोस में दूसरा का पैर था, और रात नै लाग्या ठावै दूसरे की पूली और अपने में गेर दे, ठावै दूसरे की पूली और अपने में गेर दे। और वह गेहूं कढ़वाए वे 40 मण, उन्नै नापे तोले, 40 मण बैठे। पहुंच गया बाबा धोरै, बोला, महाराज मान गए तन्नै कत्ती, तू तो भाई घणा पहुंचा ओड़ा सिद्ध है महाराज, पर न्यू बता दे महाराज, तन्नै क्यूकर बेरा लाग्या मेरा 40 मण होए? मन्नै तो पड़ोसियां के भी ठा गेरे सारी रात, ठाए अर अपने में गेरे गया, ठाए अर अपने में गेरे गया, तन्नै झूठा बनाने के मारे, फिर भी मेरा 40 मण दाणे होए। बाबा नै बोला, दूसरी ओड़ नै मैं तेरे में लाग रहा था, तेरे ठा ठा के दूसरे गेरूं था, उनकी 50 मण की यहाँ पर रखी थी। तो भाई इसे होंगे बाबे। वो न्यू एक बाबा और था भाई, और वह गाम के अच्छे पूजैं उसनै। एक था गाम में बदमाश आदमी, पहुंच गया, नै बोला, बाबा जी, बोला, न्यू बता, मेरा बालक ना होते, क्यूकर होंगे? ये बदमाश तै सब डरैं। बाबा भी सोचे, ये करड़ाई कड़ा आ गया भाई, क्या बन के कह के टालना पड़ेगा। बाबा बोला, भाई बालक तो हो जाए, कोई बड़ी बात थोड़ी है, एक काम करे, किसी की छप्पर नै फूक दे। हाँ बोला, छप्पर नै फूक दे बाबा जी, सारे गाम के बालक के ऊपर तै। हाँ बोला, तो फूक दे भाई। ये छप्पर आजकल की करे रहे, सब लेंटर के बना रहे हैं। रात तू हांड्या भाई, कित तै छप्पर ना पाया। वो बाबा जी रहा करता एक छान में, रात नै बाबा जी की फूक दी छान, अर माए बाबा जी, बाबा जी भी आधा जल गया, अर गाम का रहा, पड़का छुटाया बाबा जी, हांग्या बच्चा। अर तड़कै गाम कट्ठा हो रहा, पंचायत और पुलिस बुला ली भाई। ये थानेदार नै कही, बोला, महाराज, किसे पर शक सै, अर वो बदमाश भी खड़्या उड़ै। ये बाबा जी नै देख लिया, बाबा जी का बरनौल ला रखी, पीला कर रखा, थोड़ा ही थोड़ा बोल्या था बाबा जी तै। बदमाश कान्या नजर मिली, बाबा जी नै सोचा, भाई नाम लेगा तो जान तै मार देगा। बोला, साहब, शक शक तो के है, पर एक बात बता दूं, जिसनै छान फूकी सै ना, वो आड़ै ही सै। इतने मुंह में भी करंट आया, नै बोला, बाबा जी, न्यू भी बता दे, जिन्नै छान फुकवाई सै, वो भी आड़ै ही सै। तो भाई, ये हुए बाबे। वो भाई, के होया, एक गाम में काल पड़ गया। राम बरसै ना भाई, गाम के कति दुखी हो लिए, सारे जतन मतन जो कोई बतावै वो ही कर ले, पर राम क्यां नै बरसै, कति पां ला रहा। वो किसे नै बतावै, फलाणे गाम में एक बाबा जी सै और वो बरसवा देगा राम नै। ये गाम के आदमी बड्डे स्याणे इकट्ठे होकर बाबा धोरै पहुंचे। ढोंगी था कित का बाबा था, नै बोला, महाराज, गाम में राम ना बरसता, बरसवा दे, तेरी मेहर हो जाएगी। बाबा बोले, बरसवा दे राम, कौन सी बड़ी बात, सावन करूंगा मैं। बाबा जी सोचे, सही फंस गया आज गाम के, बढ़िया मोटा लूटिए। नै बोला, भाई, इसा है, मैं काल आऊंगा और बढ़िया खीर, हलवा, सब्जी पूरी बढ़िया बना लियो, सेवा बढ़िया करियो मेरी, फिर हवन करूंगा थारे गाम में, फिर राम बरसेगा। हाँ बोला, ले ठीक सै बाबा जी। ये अगले दिन पहुंच गया बाबा तै, और गाम के बादशाह खीर, चूरमा, हलवा बन, सब्जी पूरी बना रखी। बाबा जी नै तो छक्का खाया भाई, कई दिन का भूखा मरा था। और गच खा पी कर उड़ै कुटिया में लौट गया, बोला, अभी तड़कै करूंगा हवन। और सारा गाम पाना चाहिए कि बाबा का दिन था, कोई ना कोई गायब जरूर पावेगा। जै एक भी माणस बोला नहीं पाया, गायब रह गया, तो राम नहीं बरसा, मेरी गारंटी नहीं है। गाम के बोले, कोई दिक्कत ना महाराज, सारा गाम पावेगा। ये महाराज तो 10 बज गए, क्यां नै सूता उठे, सारा गाम कट्ठा हो रहा, तख्ता हल्ला उड़ै पब्लिक का। बाबा जी सो अपना खीर चूरमा खाए। 11 बज गए, 11:30 बज गए, फिर ठाया बाबा जी, अरे महाराज, बोले, उठ ले नै, करवा दे नी हवन, बरसवा दे ना राम नै। बाबा नै सोची, फंस गया भाई, सारा गाम खड़ा, तख्ता हल्ला उड़ै पब्लिक का। नै बोला, भाई, सारा गाम आ रहा है कति चूची बच्चा? गाम के बोले, हाँ महाराज, कति एक भी माणस एब्सेंट नहीं है, सब आ रहे हैं। सोची बाबा नै, इब के करूं? नै बोला, भाई ठीक सै, हवन की तैयारी करूं मैं, और राम बरसेगा। न्यू बताओ, छतरी ल्या रहे हो? गाम के बोले, महाराज, छतरी तो ना ल्या रहे। हाँ बोला, सालो, जब तम छतरी ना ल्या रहे, तमनै मेरे भरोसा नहीं, राम घंटा बरसेगा। तो भाई ये हो रहे हैं बाबे। वो न्यू एक बाबा जी और था भाई, हांडै गाम का मांगता। अर एक घर में पहुंच गया, उड़ै जाकर जगा दिया अलख। अलख माई की बेटी, वो आई बाहर लिकड़ कै, भूंडी हालत हो री, दुखी शकल बणा री, भूंडी ढाल की कती। न्यू बोल्या, माई की बेटी, के बात सै, के संकट सै? बोले, महाराज, संकट के सै, कई साल ब्याह नै होगे अर देखे बाळक ना होते। महाराज नै सोची, हाँ, सही फंस गई। बोले, इसा है माई की बेटी, 2100 रुपये लागेंगे अर मैं उड़ै हरिद्वार जाऊंगा अर उड़ै जाके थारे नाम की जोत जला के आऊंगा अर थारे बाळक हो जाएंगे। अर मैं आऊंगा 6-7 साल में, फेर बेरा ल्यूंगा थारा, फेर बताइयो तम। अर जब ना होए तो फेर जो तम कहो वो सजा मंजूर। ये बाबा जी नै सोची, 6-7 साल में ये भूल जाएंगे कित का के। ये बाबा जी तो ले गए 2100 रुपये, पैर बोल्या। 6-7 साल पाछै आया बाबा जी, आकर फेर अलख जगाया अर घर में भाई चैं भैं, चैं भैं, कोई सात आठ बाळक खेल रहे, छोटे मोटे घणे, जंगल कोई सा हुआ, चूतड़ कूसे के धुआं, बुरा हाल हो रहा कती। अर बाबा जी नै जगाया अलख, अलख माई की बेटी, आई लिकड़ कै वा ए। हाँ, बोला, माई की बेटी, ये बाळक किसके सै? बोला, महाराज, म्हारे ही सै, तेरी दया दृष्टि होगी। बोला, फेर बाळकां का बाबू ना दिखता, वो कड़ै गया? बोला, महाराज, वो तो हरिद्वार जा रहा है। बाबा बोला, के करण जा रहा है हरिद्वार? बोला, महाराज, वो तेरी लगाई होड़ जोत बुझाण जा रहा है।